जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर चैनल राजरानी सीजी ब्लॉग में। आशा करत हूँ आप मन एकदम बढ़िया, स्वस्थ, मस्त हो, मैं भी बढ़िया हूँ। संगवारी हो, अभी एती खाना पीना के तैयारी कर रहा हूँ मैं, हाँ। और भी का बनही पता नहीं, चलो ब्लॉग में बने रहो, वीडियो पूरा देखो, लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब कर दो। ओ, पंखा चलत हे। विहान, हाँ। ए विहान, विहान। काय करे? विहान ह दादी सन गोठियावत हे। पंखा ल देखत हो। ये देखो, ऊपर पंखा चलता है। विभू, क्या कर रहा है? ए विभू। पक गे भी हो। हैं? पक गे। पक गे हे। सब्जी ह बचे हे, बनत मतलब। भुंजाय नहीं अभी। भुंजा के बनत हे। बन रहा है, बन रहा है, बन रहा है ना बाबू? विभू के लिए भी बन रहा है ना बाबू? इधर काय बनावत है? मैं तो दूध पीता हूँ, कुछ नहीं खाता हूँ ना बाबू? बोलो, बोलो। विभू का अब गाँव जाएगा ना तीजा मनाने, विभू का सब पहला त्योहार, विभू का पहला। तोर भाई नइ आत लेगे बर? काय आही, अब तो ये जाओ नहीं तो। अरे, संदेश फेर पठो दे, नहीं आगे की। ना बाबू, काय करे ला आही? मनाही के दे। जाओ नहीं, काय करे ला आही? मैं जहाँ, रायपुर में जहाँ कहाँ पे? कब? रायपुर नहीं जाऊँ क्यों? कहाँ जाऊँ क्यों रायपुर? तो समझा दे वो। नहीं होगा ना कहीं होकर रखे। रायपुर में का करे जाऊँ ना बाबू? बता तो, बता तो। ऐसे विभू तो जाएगा तीजा मनाने नानी के घर। विभू का पहला तीजा है, सब पहला है, जन्माष्टमी पहला है ना बाबू? देखो, देखो कैसे कर रहा है। अरे बाप रे। ना बाबू? और सूर्यांश भैया तीजा लाने जाऊंगा बुआ को, ऐसा बोल रहा था। तीजा लाने जाऊंगा बुआ को, बोल रहा था। अरे, आज भुंजात हो, छोटू। भुंजात रहो, देखूं कहाथे। बनाऊं कहाथे। हैं? भुंजात रहो ना, तो मैं बनाऊं कहाथे। कौन, छोटू? हाँ। है ना? है ना बाबू? या, कैसे खेल रहे हैं? ढिशुम, ढिशुम, ढिशुम। ढिशुम, ढिशुम। पंखा नइ चलत हे त, और देख देख के, और रोवत हे, देखा त नइ चल। त ये हा गर्मी लागथे ना एला जल्दी से, गर्मी। करते ला। गर्मी है। हवा चाहिए। ज्यादा गर्मी लागथे। हाँ, कैसे करथे माँ, हाँ। कैसे करथे बे? हमर मन के शरीर में खून नहीं, ज्यादा गर्मी नहीं लागे। खून नहीं रही, कैसे नहीं रही वो खून? सबके में रहिथे। कम हो गया ना वो, ता तो कुछ कुछ चक्कर आ जाथे, कुछ काम करबे ताले। ता उम्र के हिसाब से होथे। उम्र हो गया, अउ तोर उम्र में तो हमर मन के का हालत रही। का कथे बड़ी माँ, हाँ? कौन गाँव जाबे कहाथे तोला? कौन गाँव जाबे बेटा? कौन गाँव जाबे? तैं हाँ, हैं? पायल भाव। गोठियावत हे। तैं कौन गाँव जाबे बेटा? ममा गाँव जाबे? हाँ, वो। हाँ, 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 हाँ। ममा गाँव जाबे बेटा? ये बाबा रे, ममा गाँव जाही वो, आई है। बाबू। ता कैसे नहीं जानी अपन नाम ला? हाँ, का? रोज दिन सुनथे, विभू मोहिल कहाथे, मोरे से बात करथे। है ना बाबू? मेरा नाम है विभू, मैं विहान बाबू हूँ, विहान बाबू हूँ। आ रहा है विहान, साइकिल चला रहा है, विहान साइकिल चला रहा है। संगवारी हो, त अभी ना रात के 9 बज गए हे अउ खाना पीना अभी बने नहीं है, बनत हवे। आज के ना खाना स्पेशल बनने वाला है एकदम, काबर शुरुआत मैं करे हूँ, नहीं आधा ल मैं बना हूँ, फिर आधा ले एक झन बनाइस हे थोड़ा बहुत, अउ ओकर बाद लास्ट बचे तेला एक झन अउ मास्टर शेफ घुसे हे बनाए बर, मतलब कंप्लीट करे बर। एक झन से नहीं बनत, आज तीन झन मिल के बना हन आधा आधा। तो देखथन कैसे बनथे तेला। अउ वेट करत हन, लेकिन अब मैं थोड़ा रेस्ट करहूँ, वो रेस्ट करे बर बैठे तान वो आही, सीधा खाना खाए टाइम हो जाही फिर। तो चलो वीडियो में दिखात हूँ आप मन ला, हैं, बने रहो ब्लॉग में। कैसे? ओला कैसे भगा देस, बनात रहिस त? एकदम स्लो बनात रहिस, स्लो। दादा, एकदम स्लो बनात रहिस का तोला? संगवारी हो, मैं शुरुआत करे हूँ बनाए के, अब मैं बनाहूँ कि भिड़ी सबे, दे मैं बनात हूँ, ऐसे कि मैं खुद बनाहूँ कि केहों, तब नहीं देन देन कि मांगिस हे। तन ए ऐसे ओला बना देखिस त ह, ए भूख लागत मोला, एकदम स्लो बनात हस कि के ह खुद भिड़ गे। का बते जल्दी बना डरबे? हाँ? देखत रही कथे ले, देखत हन, 9 बज गे, अउ कतना जल्दी बना देते। सबो चीज हो गे त आखिरी में। स्लो हवे का? स्लो हवे। ये सील लोढ़ा म कोन पीसे हो? का? समझ नहीं पाई हो। ओ, सब का सील लोढ़ा म पीसिस हे मसाला ला। मेन काम ला ही करिस, समझ में नहीं। सील में पीसे वाला काम करिस हे, सील में मसाला पीसे। ए, तब चढ़ाए नहीं रहिस हे, कैसे करत हे जानथस? मतलब सब लोग पीस घास के उतार चढ़ाऊँ, ठीक है। पर मैं यहाँ पानी तो देखे गे हूँ ना, त मैं गरम पानी पीसे हवे। तब रख दे कढ़ाई, तब तक तो तेल गरम होई तो सब भुंजाही, यहाँ पर चढ़ा दे, तो चढ़ाता है। नहीं तो आखिरी में भी भूंजे रहती, मतलब सब लोग पीस घास के, तब जल्दी होती, तो दोनों करत रहिस। रोन लगे बिहान। तो चलो, वीडियो में बने रहो, बिहान रोवत हे। का लाल जात हस? जल्दी बना भाई, अब बहुत हो गए, 9 बजे। 9 बजे हे। संगवारी हो, तो अभी रात के 11 बज गए, मैं खाना पीना खा के आ गे हूँ रूम में अभी अपन, है ना। रूम ज़्यादा कुछ शूट नहीं कर पाऊँ नीचे में। आज संगवारी हो 29 तारीख हरे, कल 30 तारीख के वीडियो आप मन देखत हो, है ना। अब तीजा पूरा नज़दीक है, ज़्यादा दूर नहीं है तीजा में। पहले ना आठे मनाए, सीधा तीजा लेके बर आ जाए दूसरा दिन, है ना। लेकिन अभी का है कि अपन अपन व्यवस्था देख के सब कोई आथे जाथे, मतलब हिसाब से बुलाथे कि एदे दिन आबे, एदे दिन आबे, ओकर हिसाब से पापा भाई मन ह लेगे बर आथे, है नी तीजा। ताकि अब ऐसे सोचथे कि थोड़ा लेट से जाबो, ओती बर एक्स्ट्रा 2-4 दिन भरे रुक जाबो, ऐसे कर मैं भी है ना, मतलब पोरा के एक दिन पहले जाऊँ, तीजा जाऊँ त। और ये बार तो संगवारी हो, मैं तीजा नहीं जा पाऊँ, आप मन ला पता है। का करबे, थोड़ा से तो अजीब लागही। और अभी तो थोड़ा इतना नहीं लागत संगवारी, काबर कि हमरो घर के तिजारी ना अभी आए नहीं है, प्रीति दीदी हा आही। और अभी कोई तीजा गे भी नहीं है तेकर सेती, लेकिन जब जाही और आही ना त लागही थोड़ा सा, गाँव के बहू बेटी मन भी जाही आही ना, देखबे त लागही काश महूँ जा पाते हूँ। लेकिन संगवारी का करबे, कभी ना कभी तो ऐसा मौका आथे सब कोई के कि रुके ल पड़थे एक ना एक बार सब कोई ला, है ना। और कोई नहीं संगवारी हो, नेक्स्ट बार जाबो, लेकिन थोड़ा से लगही संगवारी हो अजीब। और अभी तो आही ना नज़दीक, जैसे जैसे त्योहार है वैसे वैसे लागत जाही कि हाँ तीजा महूँ जाते हो वैसे तैसे, लेकिन नहीं जा पाऊँ संगवारी हो। आप मन ला पता है नहीं जा पाऊँ मैं, हाँ रीज़न भी पता है, काबर नहीं जात हूँ तो पता है। तीर तखार रहतिस त शायद सोच भी लेता हूँ, बहुत दूरिया है त मैं जाबे ही नहीं करूँ। मतलब से मैं प्रेग्नेंट हूँ, ओकर बाद से मैं कहीं गे ही नहीं हूँ संगवारी हो। अभी तक से आप मन देखा तो सिर्फ बलौदा बाजार और भाटापारा छोड़ के कहीं नहीं जाता हूँ। वो भी वहाँ जाए के सिर्फ एक ही उद्देश्य रहते, हॉस्पिटल। भाटापारा भी मैं हॉस्पिटल से ही काम से जाता हूँ, जहाँ मतलब एक काम के नहीं, मैं मतलब एक काम के लिए नहीं जाऊँ, हॉस्पिटल मेन कारण रहते। ओकर बाद ओती कुछ भी खरीदना है, खाना पीना है या फिर कुछ भी जरूरत के सामान लेना है, ओला खरीद के आता हूँ। और बलौदा बाजार जिला हॉस्पिटल भी जात हो ना, त वहाँ मोर बुआ मन रथे, तेकरे सेती ना, बलौदा तो गे ही हो, तो थोड़ा से हॉस्पिटल से थोड़ा दूर में मोर बुआ के घर भी हवे, एकदम पास में, ज़्यादा दूर नहीं है। त बुआ घर भी चल देथों, और छोटे बुआ घर थोड़ा दूरिया है, तेकर सेती छोटे बुआ घर नहीं जा पाओ मैं, हाँ। मतलब हॉस्पिटल से थोड़ी, मतलब ओकर मन के घर थोड़ा अलग साइड हो जाथे, और का बोलथे ना, बड़े बुआ के घर अलग साइड हो जाथे, और बड़े बुआ के घर पास पड़थे, मतलब हॉस्पिटल से वही एरिया में हमन जाए रथन, त उहाँ चल देथों। कई झन मन पूछथे भी, "ते यहाँ बड़े बुआ घर जाथा, छोटे बुआ घर नहीं जा सके?" त वो रास्ता में पड़थे, त चल देथन संगवारी हो, इसने बैठे टाइप से, और कुछ काम भी रहथे, कभी कभी मार्केट वार्केट जाना रहथे ना, तेकरे सेती संग में चल ले जा, कुछ खरीदना रहथे, कोई संग में जाथे त अच्छा लगथे ना, तेकरे सेती। और ऐसे तो कहीं गेच नहीं हूँ अभी तक से, मतलब जब से मैं प्रेग्नेंट हूँ तब से, ओकर बाद अभी तक मैं कहीं भी नहीं गया हूँ, पर छोड़ बलौदा भाटापारा छोड़ के, तभी भी मैं तीजा वीजा तो नहीं जात हूँ। का करबे संगवारी हो, नहीं जात हूँ, थोकन लागही, लेकिन मैं ना अपन आप ला तैयार करत हूँ चीज के लिए। नहीं, कुछ दिन के त्योहार रहथे, 4-5 दिन के, सब कोई आही, त्योहार मनाही, फिर अपन अपन घर चल दिही वापस, ऐसे करके। लेकिन उही 4-5 दिन बहुत स्पेशल रथे संगवारी हो। मइके के बात अलगे रथे, मइके में जो जाबे ना, जाए के एक्साइटमेंट रथे ना, वो पूछो ही, मतलब पहली से तैयारी होत रथे कि एला लेगहूँ, ओला लेगहूँ, ऐसे करूँ, वैसे करूँ, इहाँ जाहूँ, ओकर से मिलहूँ, एला खाहूँ, ओला पीहूँ, मतलब एक रथे ना, मतलब सहेली मन के साथ, बहिनी मन के साथ जो पल बीते रथे बचपन के, वो सब ताजा हो जाथे संगवारी हो। हमन जाथन त इतना अच्छा लागथे, सब कोई आए रथे, बहिनी मन ह, संगी संगवारी, सबसे मिलना जुलना हो जाथे, और बहुत बात, और बचपन के याद ताजा हो जाथे। त वो मोमेंट बहुत स्पेशल रथे। तीजा बहुत खास त्योहार हरे। मोला तो शादी के बाद से ना सबसे अच्छा त्योहार तीजा ही लागथे। पहली ना नवरात्रि, दिवाली ये मन लागे, है ना, पहली। अउ अब ना शादी के बाद तीजा ही सबसे बेस्ट त्योहार लगथे, रक्षाबंधन और तीजा ह। रक्षाबंधन में तो बलौदा चले गे हों संगवारी हो, तो थोड़ा ठीके लगिस हे, लेकिन ये बार तो कहीं नहीं जाऊँ, घर में ही रहूँ। का कर सकथों संगवारी हो, बस आप मन बताहू, आप मन कोन कोन मन ह तीजा चल दे हो और कोन कोन मन जाने वाला हो, कब जाने वाला हो या फिर नहीं भी जाने वाला हो, काबर नहीं जाने वाला हो, है ना। थोड़ा सा लागही संगवारी हो, का करबे, नहीं जा पाऊँ। सब कोई जाही, मोर बहिनी मन ह, दीदी मन ह, लेकिन मैं भाई नहीं जा पात हूँ संगवारी हो। बस कोई बात नहीं संगवारी हो, इस समय ना आप मन ला ना मोर ससुराल के तीजा त्योहार देखे बर मिली। हर साल तो मैं मइके में मनाथों, तो मइके के ला देखथों ना, है ना। अब ये साल मैं इहाँ रहूँ, तो इहाँ के तीजा त्योहार कैसे मनाबो, ओला मैं ह दिखाहूँ ब्लॉग में, कुछ नया रही, है नहीं। यहाँ भी कैसे होथे, ओला भी मैं भी देख लूँ। आप मन भी देख लू मोर जरिए वीडियो से। तो आज की वीडियो यहीं तक है, मिलथन एक अच्छे से नया वीडियो में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय, राधे राधे।